आम्ही सदांकाळ बापाचे पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावे आमेन. हालेलुया हालेलुया. वडला हालेलुया वडला हालेलुया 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 म्हज्या मगाचनो आज आमची काळजा जेजू म्हाका उक्ते करया कित्याक पूर्वी कितें घडला ताचो उगडास करचो नाका. आज कितें आमच्या जिवितांत घडला दूख इरार सोड सोडया. आज जेजू तुमच्या मदें येतालो. उंडो ह्या सुवाते उंड्याचेर जेजू पळयत आसतना एक दैवी सकत तूं आज अनुभव करते रे. आराधन करते रहो तोंड उक्ते करून स्तुती करते रहो. पळय आमच्या मोगाचेर कोणेय तुका आपडलो अनुभव भोगतलो. खंयची पिढ्यो तुवें निकळून गेलो अनुभव भोगतलो. मात दोळ्यांत दुकां गळोन येताली कित्याक जेजू तुज्या काळजा हात लायता. जेजू तुज्या काळजा हात लायता. आज तुवें बिलकुल खाली हातान वचूंक नजो. आज तो तुजो भावार्थ अनेक लेवलार वयर येवंक जाय. त्या खातीर स्वागत करूंक आमची काळजां आमी तयार दवरया. स्वागत करूं आमची मनां ह्या वेळार जेजूक दिवया. तेच परतून दवरचें नाका. आमकां कळीत ना आज सांज आमची म्हणली आमकां कळीत ना जाल्यार आज कितेंय दिला देवान तसो जेजू आज ह्या वेळार तुका आनी म्हाका सुटका लागून आशेवन आसा. जाता जाल्यार दिमी घालयेत ना जाल्यार आमी उबा रावया आनी काळजां जावन आराधन करून सुरू करया. काळजां जावन आराधन करया. तेर्साने भाग घेवया. काकूदारा जेजूले मागया. प्रत्येक तरान काकूच्या तेर्सान भाग घेवन दैवी सकत आमी अनुभव कर म्हणया. सतमंता देवा सर्वपिता बापा सर्गानी पृथ्वीच्या रचणारा आणि जेजू ख्रिस्ता ताच्या एकल्याच पुता आमच्या सुम्या जो पवित्र आत्म्याने हृदय समावलो अवकार मर्यादान जन्मलो. पांच पिलाताका ताणे कष्ट सोसले ताका क्रुसार चढलो. मेलांतलो जिवंत जालो सर्गार चढलो. सर्वपिता देवाच्या उजव्यार बसला. थंय तो जिव्यांनी मेल्यांची मुजवी करून येतलो. सतमंता पवित्र आत्म्या कॅथोलिक पवित्र सभेक भक्तांचो एकता पातकाचे भक्षणे कुडीचे जीवनपण सस्नाचे जिवीत आमेन. आमच्या पासर्गींच्या तुझे नाव पवित्र जावं. तुझे राज चमका येवं. तुझी कशी सरकार जाता तशी संवसारांत जावं. आमचो दीस पडतो ग्रास आमकां दी आनी आमी आमचे चुकलेल्या बक्षितांव तशी आमची पातकां भरोस आनी आमकां ताळेन पडूंक दिनाका पूण वायटांतले आमकां निवार. उतर प्रायचे आसा खंय भितर आसा उदक खंय पडना त्या स्वातर आसा. ह्या कॅम्पस सभेत तुमी आसात तुमच्या खातीर आमी मागतले. आमचे नमान बरे करपी आमरलेले समिती सांगात श्रेम ते स्तेव आनी फावत इशे जेजू भगवंती मरिये देवाचे माये आमच्या उपया खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार नमान बरे करपी आमरलेले समिती सांगात श्रेम ते स्तेव आनी फावत इशे जेजू भगवंती मरिये देवाचे माये आमच्या उपया खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान बरे करपी आमरलेले समिती सांगात श्रेम ते स्तेव आनी फावत इशे जेजू भगवंती मरिये देवाचे माये आमच्या उपया खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. पानी पिता आनी पवित्र आत्म्या जसो आदी तसो आता आनी सदांच सर्वदा आणि आमेन. आमी ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुज्या ती मोगाच्या पुताची आमच्या सुम्या आनी सर्वंतरा जेजू ख्रिस्ताची खोड आणि रगत आत्मा आनी देवपण आमच्या पातकाच्या आनी सगळ्या संवसाराच्या पातकाच्या फरीकपणा जेजू हांगा आसता जण एकल्या भाव भयणां तुज्या मुखार उबारता ऑनलायन ऑफलायन ताची गरज तुज्या मुखार उबारता. जेजूच्या कठीण कश्टाच्या पश्चाव मारिफा आमचेरी सगळ्या संवसाराची काकूट जेजूच्या कर. कठीण कश्टाच्या पश्चाव मारिफा आमचेरी सगळ्या संवसाराची काकूट जेजूच्या कर. कठीण कश्टाच्या पश्चाव मारिफा आमचेरी सगळ्या संवसाराची काकूट कर. जेजूच्या कठीण कश्टाच्या पश्चाव मारिफा आमचेरी सगळ्या संवसाराची काकूट कर. जेजूच्या कठीण कश्टाच्या पश्चाव मारिफा आमचेरी सगळ्या संवसाराची काकूट कर. जेजूच्या कठीण कश्टाच्या पश्चाव मारिफा आमचेरी सगळ्या संवसाराची काकूट कर. जेजूच्या कठीण कश्टाच्या पश्चाव मारिफा आमचेरी सगळ्या संवसाराची काकूट कर. जेजूच्या कठीण कश्टाच्या पश्चाव मारिफा आमचेरी सगळ्या संवसाराची काकूट कर. जेजूच्या कठीण कश्टाच्या पश्चाव मारिफा आमचेरी सगळ्या संवसाराची काकूट कर. जेजूच्या कठीण कश्टाच्या पश्चाव मारिफा आमचेरी सगळ्या संवसाराची काकूट कर. ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुज्या ती मोगाच्या पुताची आमच्या सुम्या आनी सर्वंतरा जेजू ख्रिस्ताची खोड आनी रगत आत्मा आनी देवपण आमच्या पातकाच्या आनी सगळ्या संवसाराच्या पातकाच्या आमच्या मागून सांगला सगळ्या पिढी आसता तुज्या मुखार उबारता.
जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चात फान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चात फान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चात फान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चात फान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चात फान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चात फान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चात फान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चात फान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चात फान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चात फान आमची आणि सगळ्या संसाराची ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या ती मोगाच्या पुताची आमच्या सोम्या आणि सर्वंतरा जेजू ख्रिस्ताची कोडाने रगत आत्मा आणि देवपण आमच्या पातकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पातकाच्या सौता कण मागता म्हणजे जेजू फलांच्या क्रेस कन्व्हेन्शन आज जाणकर शांती समाधान बेसम आशीर्वादा कष्टाने सकाळी ते म्हणजे बसून असा या पावसाची जालारी तुझे भरोसा काकुती खातीर उलो मारते असा दैविक तेरसान भाग घेऊन असा जेजू ताच्या आधार आपाव तुझी काकूत आमचेर वतय सोम्या म्हणून आम्ही तुका उलो मार म्हणटा जेजूच्या कडेन कशा पशा मारी फान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन कशा पशा मारी फान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन कशा पशा मारी फान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन कशा पशा मारी फान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन कशा पशा मारी फान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन कशा पशा मारी फान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन कशा पशा मारी फान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन कशा पशा मारी फान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन कशा पशा मारी फान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन कशा पशा मारी फान आमची आणि सगळ्या संसाराची ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या ती मोगाच्या पुताची आमच्या सुम्या आणि सर्वंतरा जेजू ख्रिस्ताची कोडाने रगत आत्मा आणि देवपण आमच्या पातकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पातकाच्या फरीपणा मोगाळा जेजू आमचे दियेस तुझ्या मुखार उबारता हर एक ह्या जगांक बिस्पांक सगळ्या प्रत्येक तरान कष्ट जाल्यांक तुझ्या मुखार उबारता सगळ्या युवा जाणां तुझ्या मुखार उबारता येसू म्या जेजू आयचे सायले सगळे युवा जाणां ते दैवी सक्तेन ब तुझ्या कृपेन ब दैवी सक्तेन ब अभिषेक कर आशीर्वादित कर जेजूच्या कडेन कशा पशा मारी फान आमची आणि सगळ्या संसाराची काकूट जेजूच्या कडेन कशा पशा मारी फान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन कशा पशा मारी फान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन कशा पशा मारी फान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन कशा पशा मारी फान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन कशा पशा मारी फान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन कशा पशा मारी फान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन कशा पशा मारी फान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन कशा पशा मारी फान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन कशा पशा मारी फान आमची आणि सगळ्या संसाराची ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या ते मोगाच्या पुताची आमच्या सोम्या आणि सर्वंतरा जेजू ख्रिस्ताची कोडाने रगत आत्मा आणि देवपण आमच्या पातकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पातकाच्या फरीपणापासून मोगाळा इष्टा जेजू ह्या सगळो सकाळी तो येतो पण तुझ्या मुखार आमी रावल्या जेजू आमकां कोणाकी तूं खाली आतां धाडचो न्हय आमकां जणकला तुवें आशिर्वादीत केलाय बेस्तांवांनी बरलय पाडचे आमचे पैण आशिर्वादीत कर आमकां राखून व्हर सांबाळून व्हर फाल्यां परतून सुटसुटीत कर ह्या सुवातेर तूं आमकां घेवन ये सुम्या ಯೇಸುವೇ ಬರ್ತಾರೆ ಮನೆ ಹೊಡತಾಳೆ ನಿನ್ನಮಗೆ ದೇವರು ಭೂಮಿಯಲ್ಲಿಲ್ಲ ನೀನಿಲ್ಲದೆ ಬೇರೆ ಆಧಾರವಿಲ್ಲ ನಿನ್ನ ಪ್ರಿಯನಾಗಿ ನಾ ನೆಲೆಗೊಳ್ಳುವೆ ನೀನೇ ನನ್ನ ಸರ್ವಸ್ವ ನಿಮಾಣ ಬೆಸೋಯ್ತಾರ ಮನೆ ಆರಾಧನೆ ಆರಾಧನೆ ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ ನನ್ನ ಯೇಸುವೇ ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ ಆರಾಧನೆ ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ जेजू आराधन करते बेसाव घेऊया वळा सदा रात्री जेजू आराधन करा वळा ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ ನನ್ನ ಯೇಸುವೇ ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ ಆರಾಧನೆ ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ दोन्ही हात वैर बारा ಯೇಸುವೇ ನಿಮಗೆ ಆರಾಧನೆ आराधने
गे